الله الله في صباح يوم الجمعة اللهم صبحنا ببشائر خيرك وأمدنا بوافر جودك واجعل لنا مع نسمات صباح هذه الجمعة رزقا وسعادة وعافية اللهم सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अक्सर ये दुआ फरमाया करते थे, या मुक़ल्लिबल क़ुलूब सब्बित क़ल्बी अला दीनिक। हे दिलों को फेरने वाले, मेरे दिल को तेरे दीन पर कायम रख। अल्लाह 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 अल्लाह